ज्ञानाग्निदग्धमोहं विजितरिपुदलम् दीप्तपौरुषजुष्टम् सन्मार्गदर्शनार्थं कलिहतजनुषां सत्सङ्गं कल्पयन्तम् वैराग्योगसिद्धं चरितमुनिमतं विश्ववन्दं महान्तं वन्दे अनुकूलचन्द्रं भुवनभयहरं मोक्षदञ्चिष्टदेवम् ब्रह्मानन्दसुधाधारा प्लावितो मुखमण्डलम् वन्दे त्वां करुणासिन्धुं चिन्मयं पुरुषोत्तमम् मायाघोरोतमोध्वंसी सद्विद्याप्रविभाषकम् ज्योतिर्मयं प्रसन्नाक्षं नमामि पुरुषोत्तमम् जगत्कृतापसंहारकरण व्याघ्रमानसम् आपूर्यमानं त्वां वन्दे नरनारायणत्तकम् यजनं चैव निष्ठभृतिरिति त्रयी मुक्तिदाखतिकालोके नौमितं पुरुषोत्तमम् जीवोद्धार क्रियानिष्ठ धृतमानव विग्रह वैशिष्ट्यपाले देवस्त्वां नमामि पुरुषोत्तमम् विश्वकल्याणधातारं धर्ममार्गप्रवर्तकम् अविद्याग्रन्थिच्छत्तारं नतोऽस्मि पुरुषोत्तमम् तुभ्यं नमो सकलमङ्गलदायकाय तुभ्यं नमो शरणसंस्थितरक्षकाय तुभ्यं नमोऽस्तु जगतां परमैकपित्रे भक्तानाथस्मि सततं पुरुषोत्तमाय य इदं परमं स्तोत्रं भक्तियुक्तो पठेन्नर गुरुकृपावशात् सद्यो श्रेयः परमं वाप्नुयात्।